गाड़ी केते भीतर तक नेमा भिड़ हेले इने केने उठे रखी देती नारायण नमस्तुते ब्रह्माणे रूपधारिणे नारायण नमस्तुते ओम त्रिशूल चंद्राहेतरे महाविष्णुवाहिनी महेश्वरे स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूर कुकुटावृत महासत्ते धरे नगे रोमाले कराल पवने श्रीमाला विभूषणे चामुंड मुंडमथने नारायणी नमस्तुते महारात्रि नारायणी नमस्तुते सरस्वती वरे नारायण नमस्तुते सर्वस्वते समन्विते नारायण नमस्तुते श्री महाकाल चामुंडाय विद्ये ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विद्ये
पात्रे रजतस्थितेन प्रदीपभासा सहजगतेन नीराजनाते गुणतश्चतुर्वे ॐ जय गौरी मैया जय श्यामा गौरी तुम कौन सजन धावत